थोड़ा सा चिड़ा हाल है ना अचण जो तो ॿुधायो ई कोन। हाँ बस सोचे मां तव्हांखे सरप्राइज़ ॾियण थो चाहियां पर अचानक अची वियो। हेलो जानी मन। हेलो जानू, अभी तक सोई नहीं ना? ओके जानू, अल्लाह हाफिज, आई लव यू। सुभान अल्लाह परी वो अभी बिना पर्दे अब्बास खान जे गया। जी मैं आपको मतलब नहीं समझी। इसका मतलब साफ है पहली नजर में अब्बास खान के अब्बास खान शादी कंदो सिर्फ हर वाकई इतने चोली में चंड पियो लगी। ये ख्याल पियो अचे ॼण त आसमान मां का परी ले आई है। दानिश मेरी इतनी तारीफ मत करो। कहाँ परी और कहाँ मैं तो एक मिट्टी की बनी हुई हूँ और वो तो माशाल्लाह नूर की बनी है। तू तो सिर्फ मुझे ख़बर रानी है। अल्लाह पाक सिर्फ तो कि मुझे ला ठायो आहे। मां तुंहिंजो सनम आहियां, तू मुंहिंजी सनम आहे। केड़े ख्यालन में घुमा माण्हू रात जो ख्वाब ॾिसंदा आहिनि तूं ॾींहं जो ॾिसेंदो। न न अहिड़ी का ॻाल्हि न आहे, बसि ईअं ई। पुट भले तूं असांखे न ॿुधा इश्क ऐं मुश्क कॾहिं लिकंदा न आहिनि। अरे यार जेका दिलि में अथई उहा असांखे ॿुधाए, असां कंहिंसां बि ॻाल्हि न कंदासीं। छॾो ॿिनि ॻाल्हियुनि खे परे का यार आयो पढ़ी लिखी हलो हली खाते चांहि छाणी अदा साईं फैक्ट्री खोलण जो पहिरें मूंखे मुंहिंजो हिसो खपे। अदा बस तू छा थो चवे? अदा वॾे खां की पियो ॻाल्हाए? बस कर असां पाण में वॾा ॻाल्हायूं था न, माठ करे वे। अब्बास खान बाबा साईं जी लखनि में मिल्कियत ई लखनि में जेका छॾे वियो ऐं मूं उहा महिनत करे किरोड़नि में कई आहे, किरोड़नि में। तुंहिंजे हिसे में 5 खां 10 लख था अचनि। 10 लख खपनई त खणी वञ। बिना ही कोन थो मूंखे ख़बर हुई तूं लालची ऐं गदार निकिरंदी अदा। तूं छा थो सम्झी 10 लखनि जी ख़ैरात वठी मां किरोड़नि जी मिल्कियत छॾे वञा? एतिरो चरो न आहे अदा। तुम हमारे बच्चे हो, तुम्हारा हक नहीं बनता कि तुम अपने बड़े भाई से ऐसे बात करो। ॾिसां थो भाॼाई तव्हांजी कर्म नवाज़ी। तव्हांजा इहे थोरा लाहींदुसि कोन, बाक़ी ढोल खणी घिटी घिटी वाजो ज़रूरु कंदुसि। ये तुम्हारा बड़ा भाई है और ढोल शनाब बजा के तुम क्या साबित करना चाह रहे हो? तुम छोटे से थे, हमने तुम्हें पाला, तुम बच्चे थे और तुम्हारा हक नहीं बनता कि तुम अपने बड़े भाई से ऐसी बात करो। हाँ मूंखे पालियो आहे न, मां सभु सम्झां थो। अरे बच्चनि सां हक़ ऐं इंसाफ़ कबो आहे। अदा वॾे वांगुरु ईअं जलाल न आहे बणिबो। माशाल्लाह इस लाल लिबास में चांद का टुकड़ा लग रही हो। इतनी भी तारीफ मत करो, इतनी भी खूबसूरत नहीं हूँ।
मेरे दिल से पूछ, क्या हो तुम? आसमान से उतरी हुई परी हो तुम, और अल्लाह पाक ने तुझे परियों से भी ज्यादा खूबसूरत बनाया है। कहाँ जाती हो? कुछ देर तो मेरी नज़रों के सामने खड़ी हो जाओ, प्यासा हूँ तेरे प्यार का। ऐसी बातों ने तो मुझे पागल कर दिया। भाजाई तू परेशान है, उदास न थी, अल्लाह ते रख। एक ना एक ॾींहुं दुखनि जे पोयां सुख भी ज़रूर ईंदा। दुखम खां दूर थी विया त सुखन मां कहिड़ी उमेद रखां मां? भाजाई तू अल्लाह मां ना उमेद न थी, अल्लाह चङाई कंदो। मां आहियां न तुंहिंजे दुखनि जो साथी। अजय तू हमेशा खुश रहंदी कर। आशीर्वाद तव्हांजी त आयो जंहिंजे करे मां जियां पई, बाक़ी तव्हांजो जेको बास आहे न हुनखे फादरनि जे अलावा ॿियो कुझु त अचे ई कोन थो। अलाह ॼाणे अलाए हुनखे छा थी वियो आहे। भाजाई अब्बास के कुछ ना है तो तव्हां खे अजायो वाम थी पियो आहे। बसि कॾहिं कॾहिं नशे जी हालत में हूंदो आहे। नशे खां पोइ इंसान तो ख़बर हमेशा बेवस हूंदो आहे। मुंहिंजे वए खां पोइ पंहिंजे ॾेर सां मुंहिंजूं गिलाऊं कंदी हूंदी। अदा लाज़मी ना है जो भाजाई को तुंहिंजो वेही गिला करे। ख़बर आहे मूंखे, ख़बर आहे हिनखे मुंहिंजी गिला खां सवाइ कुझु सुझे ई न। अदा छो अची छितो थियो आहे? हर वक़्तु भाजाई ते हथ थो खणे भेणा, नशनि में अची करे मुंहिंजी इज़त ते हथ थो खणे बार बार। अतकर शिराज, अतकर शिराज, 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 शिराज। अदा ॿाहिरां कावड़ अची घर में भाजाई ते छो थो लाहे? ही तुंहिंजी इज़त आहे अदा। ॿाहिरां कावड़ भाजाई ते न लाहे। अरे गौरी बड़ी करांगे क्या? देखते नहीं हो पानी भरने गई, आंखें तो गुलर जैसी है। अरे बोलो, तो ये मैं भर के कहीं आपके नाजुक हाथों में छाले न पड़ते। नहीं नहीं, मेरा हाथ इतने कमजोर नहीं है जो मैं आपसे मिलते करूं। कभी हमारी अरे ओ गौरी बम्बक, इस दिल की भी तो जो तुम पे मरता है, तुम्हें चाहता है, तुमसे प्यार करता है, दीवाना है तेरा। जा जा अपनी शक्ल आईने में देख कर आ पहले। गबरू हट्टे कटे तुम्हें एक दिन इस गोरी की वृत्ति अपनी बाहों में ले आया और गोरी को अपना ना बनाया तो मेरा नाम राजा ने, हमारा नाम राजा नहीं, तू सिर्फ राजा की रानी होवत। हाँ, राजा की रानी होवत। अरे हम तो किसी और के हैं। किसी और की, हम दोनों के बीच में जो भी साला आया ना,
समझो खलास, फिनिश। तो सिर्फ राजा की है, सिर्फ राजा की। यार तू ही पंहिंजे दोस्त खे सम्झाए, शराब पी तो अचे, ख़बर ई कान थो पएसि, अधे वरी सां वधघट थो ॻाल्हाए। अदाबास सिराज सच चयो, वॾो भाउ उन जी इज़त करणु त बहितर ॻाल्हि आहे। मिल्कियत खणी काॾे वेंदो, अॻे पोइ मिल्कियत तव्हांजी आहे। मां भई चुप कयो, मां पंहिंजो भलो बुरो पाण सम्झां थो, पर आयो मूंखे नसीहत करण वारा। अल्लाह नसीहत ॾे, ॾिसे थो न चवेसि चङाई त बबड़ लॻे बाहि थो थिए। माशूक, तुम जल्दी से आकर मेरे भाई से मेरा हाथ मांग लो। मीर दानिश रोजाना मेरे भाई के पास आता है, मेरे घर के चक्कर लगाता है। कहीं ऐसा ना हो मेरे भाई से रिश्ते की बात करके मुझे ले ना जाए। हाँ शबनम, बिल्कुल मां ज़रूर ईंदुसि ऐं तुंहिंजो हथ मां वरदुसि तुंहिंजे भाउ खे। इंशाल्लाह पाण बि हिकु थींदासीं। माशूक, जल्द से जल्द आकर मेरे भाई से मेरा हाथ थाम लो। ऐसा ना हो हम दोनों बहुत दूर हो जाए, तुम्हारे आते आते देर ना हो जाए। जल्द से जल्द करो, मुझे यहाँ से ले जाओ। मेरे भाई से मेरा हाथ मांग लो प्लीज़ माशूक, प्लीज़। माशूक, मैं हर वक्त तुम्हारे लिए तड़पती हूँ। तुम्हें मेरी याद क्यों नहीं आती? क्यों उतने बेरहम हो चुके? जल्द से जल्द मुझे यहाँ से ले जाओ। शबनम, तू रो न, तोखे मां चयमि न तुंहिंजे भाउ ॾे जल्द खां जल्द मानी ऐं तुंहिंजो रिश्तो वठंदुमि। चई जल्द खां जल्द तूं मुंहिंजी ॿाहुनि में हूंदी। मूं तोखे चयो न जल्द मां तुंहिंजे भाउ ॾे रिश्तो वठंदुमि। बसि गॾु घुमंदासीं फिरंदासीं। ठीक है माशूक, जल्द से जल्द मेरे भाई के पास आकर मेरा हाथ मांग लो और मुझे यहाँ से ले जाओ। मैं तो इंतजार कर रही हूँ, तोखे चयो न सिर्फ तुम माशूक जी आहीं, ॿिए कंहिंजी न। गोरी, रो रो कर अपनी हालत क्या कर दी है? रोने से मसला हल नहीं होता है। तुम्हें तो मेरी कोई परवाह ही नहीं, मैं जियूं या मरूं। ओ पगली, तुझे पता है तुम मेरे लिए क्या अहमियत रखती हो? जानो मेरी। सज्जाद, जल्दी शादी कर लो। तुम्हें क्या पता, राजा मेरे पीछे पड़ गया। वो हमारी बस्ती में खतरनाक है। गोरी, तुम फिक्र नहीं करो, मैं बैठा हूँ ना, मैं तुमसे शादी करूँगा, तुझे अपना मैं बनाऊँगा। सच? हाँ सच, तेरी प्यार की कसम। खैर मां है? हाँ आसमा, कादर किथे आहे? आधा कादे तो घर में कोन आहे। उनखे दानिश जी दाह ॾियण आया आहिनि। छा कयो आहे दानिश? दानिश जो थियो आहे मथो ख़राब, माशूक सां हरू भरू विड़ियो आहे, इन करे अॼु असां आया आहियूं। वीडियो? छो वीडियो? कादर खे ॿुधाइण आयमि त दानिश खे थोरो सम्झाए छॾे। खाली मुझे गले लगे तो शिराज, मां पंहिंजे हथनि सां मानी तयारु करे तॾहिं खणी आई आहियां।